Hello guys, welcome back to my YouTube channel again. So মানে বহুত দিনৰ পিছত আজি ৰাইড নহয় মানে অলপ মানে টংলা ফালে যাম বুলি ভাবিছোঁ জাকা আছে আমি ইয়াতে মই এইফালে ভগ ভাই আৰু এইটো জগ ভাই ৰখি আছিলোঁ তেল চেল ভৰাই তো দুজন লগৰে আহিব লগা আছিল তো এই দুটা আহি গ'ল এইটো প্ৰবল ভাই আৰু কোনো আৰু এজন নাই এই অকলে আহি গ'ল আমি এতিয়া 2 4 আৰু এজন ইফালে আগত ৰখি আছে 5 জন যাই আছোঁ তো চাই থাকক এতিয়া পৰা ওলাই দিলোঁ सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनों जरा जिस्म का शौक नहीं दिल दीवाने तेनों बेवफा का रोग नहीं कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं जाने मेरी जानी पर जानी मैनू छड़ना नहीं आनी এতিয়া হৰিচিঙা পালোহি এইফালে হৰিচিঙাতে যাব পাৰে চাৰিআলি হৰিচিঙাৰ ইয়াতে লগৰে উঠাই লৈ আহিছে মানে তাতে ভিডিঅ' নবনালোঁ শিকিছিলোঁ এতিয়া টংলা যায় ভিডিঅ' বনাম আৰু না আমি মানে টংলা কলেজত যাই আছোঁ তাতে এতিয়া কিবা হৈ আছে মানে এডমিশ্যন হৈ আছে না এতিয়া তাতে এডমিশ্যন লগাম বুলি ভাবিছোঁ ষ্টুডেণ্ট হয় না চাই থাকক लकीर साथ मांगे गेरो का रंग भावे ना किस्मत मंजूरी ना दे तू ही मन को भावे हाँ परदेसी बिना तेरे शहर की गलियां सुनी होली में रंग नहीं ईदी में भी चांदनी नहीं कहने को महीना ये मोहब्बत वाला झूठा है साजन बिन सजनी चांद बिन चांदनी नहीं हाय सजना जी मैनू छड़ के नहीं जाना बिना तेरे मैनू मिल भी सजा हाय सजना जी तेनू बाहां विच भर लूं मैं होना कभी मुझे से মানে পানেরি হৈ থাকে सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनों जरा जिस्म का शौक नहीं दिल दीवाने तेनों बेवफा का रोग नहीं कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं গাইছ মানে এতিয়া টংলা পামে আৰু বেছি দেৰি নাই এইটো ৰাস্তা মানে শ্বৰ্টকাট হয় টংলা আমি মানে ইমান লং হৈ নাহিলোঁ শ্বৰ্টকাট হৈ আহিছোঁ বেছি দেৰি নাই পাম হৈছোঁ আৰু গাইছ টংলা পাই গ'লোঁ টংলা আৰে ভাই TANGLA COLLAGE